कोन जगह ला मारिस बिच्छी, कोन जगह ला मारिस बिच्छी, रख के अंगरी बता देना वो। कोन जगह ला मारिस बिच्छी, कोन जगह ला मारिस बिच्छी, रख के अंगरी बता देना वो। गा झार देना गा, चढ़े हवय बिच्छी उतार देना गा। बइगा झार देना गा, चढ़े हवय बिच्छी उतार देना गा। नमस्कार, जय जोहार संगवारी हो, मैं हरव मनोहर अउ आप मन ह देखत हव अपन यूट्यूब चैनल मनोहर पटेल, जेन चैनल म आप मन ल पता हवय हमर छत्तीसगढ़ के जो लोक कलाकार हवय, एखर मन से मैं आप मन ल रूबरू करात हव। और आज अभी हमन ह जाने वाला हवन, जेखर मन के गाना भी आप मन ल बहुत ही सुने ला मिलथे, दिनेश पटेल जी मन के कोन जगह ला मारिस बिच्छी करके बहुत ही ज़्यादा अभी थोड़ा सा हाईलाइट होवत हे गाना ह। तो अभी हमन उनखर यहाँ जात हन इंटरव्यू करे ला, और साथ में ही ये व्लॉग वीडियो हे जेन म आप मन ल उनखर मन के गाँव अउ घर के टूर कराहा। तो अभी देख सकत हव हमन ह पंडरिया ब्लॉक से होते हुए कवर्धा से आ चुके हैं और जस्ट बिरकोना पहुँच चुके हैं। बिरकोना से सगोना जाना है और ओखर मन के फिर गाँव दिखाहूँ आप मन ला, तो कंटिन्यू बने रहिहो हमर साथ में। और आप मन ह इसी ही नवा नवा अउ वीडियो देखे बर चैनल ला भी सब्सक्राइब कर ले रहिहो, काबर के सब्सक्राइब कर ले हो तो आप मन ला नवा नवा वीडियो के अपडेट ह मिलते रही। और अभी देख सकत हो अभी हमन ह जस्ट बिरकोना में एंट्री लेथन, मुख्य रोड हवय बेमेतरा रायपुर वाले मुख्य मार्ग में, हाईवे रोड में हवन। और थोड़ा से आगे जाबो फिर बेमेतरा के मिल जहा। और साथ में मोर एक और हवे फ्रेंड सुजीत मार्को हवे। जय जोहार। तो साथ में हवे, एखर साथ अभी हमन ह जावत हवन। और चलो आगे चलथन, काबर के ब्लॉग वीडियो ज़्यादा बोलहा तो बहुत ज़्यादा लंबा हो जाही और आप मन ला पसंद भी नहीं आही। तो सीधा मैं थोड़ा से अभी यहाँ हवन, तो यहाँ के सीन देखाहूँ आप मन ला बिरकोना के, और फिर बिरकोना के बाद सीधा हमन सैगोना पहुँचबो। और जो सिंगर मन के गाँव हवय दिनेश पटेल जी मन के, ओखर मन के गाँव अउ घर देखाहूँ और ओखर मन से भी आप मन ला मिलाहूँ। और ये रही ब्लॉग वीडियो, और साथ में दूसरा पार्ट में इंटरव्यू देखे बर मिलही। और आप मन ला बता देना चाहत हूँ कि मैं ह दो पार्ट में ही वीडियो करत हूँ, एक में ऐसे ही घर के ब्लॉग करत हूँ और सेकंड पार्ट में इंटरव्यू रहिथे। तो बहुत सारा भाई मन के कमेंट रहिथे कि आप मन तो पूरा इंटरव्यू ही नहीं करे, हल्का से बातचीत कर ले करके। तो आप मन ला बता देना चाहत हूँ, एक वीडियो में ब्लॉग रहिथे जेन में हम घर, गाँव और अपन जो सफ़र रहिथे, कहाँ से आथन जाथन ओला दिखाथन, और दूसरा पार्ट में बैठ के इंटरव्यू करथन। तो ये तरह से हमर मन के दो पार्ट में वीडियो बन जाथे। तो आप मन ये बात ला ध्यान दे करहा और कमेंट करे ला भी बताओ कि हमर बोल चाल कैसे रहिथे, और अगर कोई इंटरव्यू के दौरान कोई बात हमर अभद्र टाइप के लगत होहय, जैसे कि कोई बोल चाल में बड़े से कैसे बात करे जाथे या रिस्पेक्ट नहीं लगत होहय, तो भी कमेंट करके बताओ कि कैसे अपन से बड़े से और रिस्पेक्ट से अच्छा से बात करे जाए। काबर कि मैं भी ये फील्ड में नया हूँ, कहीं से ट्रेनिंग नहीं ले हूँ, ना कहीं से सीखे नहीं हूँ, अंदर से जो है वही मैं करता हूँ। तो आप मन ह भी कमेंट करके बताओ, अभी मैं भी ये फील्ड में बहुत नया टाइप के हूँ। तो चलो आगे बढ़थन। Careful with your pretty eyes and run with me, you're young. 'Cause you and I and I are a secret. Feel my drift against your skin. 'Cause honestly, let's hold our breath. This is so real. Just you and me, let's escape, girl, tonight. तो संगवारी हो, फाइनली हमन हा दिनेश पटेल जी मन के गांव पहुंच चुके हैं। अभी भुसंडी में हन और चलो आप मन ला दिनेश पटेल जी मन के घर भी दिखात हूँ और साथ में मिलवात भी हूँ। एखर मन के गाना आप मन ला पता है बहुत ही ज़्यादा अभी सोशल मीडिया में वायरल होए ला स्टार्ट हो चुके हैं, बहुत ही हाईलाइट हो चुके हवे। तो आप मन हा देख सकत हव अभी भैया जी मन के घर हवे, ये तरह से यहाँ नज़ारा है बहुत ही खूबसूरत से। और साइड में भैया जी मन हा बहुत सारा यहाँ केला के पौधा भी रखे हवय रोपाई करे के लिए। तो चलो अभी भैया जी मन से मैं आप मन ला मिलात हूँ। तो आप मन ह देख सकत हव, हमर साथ में दिनेश पटेल जी हे। स्वागत हे भैया आप मन के हमर चैनल में। नमस्कार भैया, नमस्कार, जय छत्तीसगढ़। नमस्कार। तो अभी हमन हा भुसंडी में, अउ बहुत ही जल्दी भैया मन के हमन हा इंटरव्यू करबो, जेन आप मन ला दूसरा पार्ट में देखे बर मिलही। और ये रहिस हे अभी हमर मन के सफ़र, बहुत ही धूप बढ़ चुके हे। तो संगवारी हो, आप मन ला इसी ही मैं हमर छत्तीसगढ़ के कलाकार मन ला आप मन के बीच में लेके आवत रहिथंव, गोठ बात करथन, रूबरू कराथन। तो आप मन हा हमर चैनल ला भी सब्सक्राइब कर ले रहिहव, काबर के इसी ही नवा नवा वीडियो देखे बर आप मन ला हमर चैनल में मिलते रहिथे। तो साथ में, मोर साथ में सुजीत हवे, मोर फ्रेंड हवे, एखर मन के साथ अभी हमन हा आए हुए हन। तो संगवारी हो, देख सकत हो अभी हमर साथ में दिनेश पटेल जी हवय। इंटरव्यू हमन हा पूरा कर चुके हन, जेन इंटरव्यू आप मन ला दूसरा पार्ट में देखे बर मिलही। और आप मन ला भैया जी मन के घर भी दिखाए हन और साथ में हवय दिनेश पटेल जी। भैया, अउ कुछ कहिहव आप मन हा हमर दर्शक मन ला? भैया जय जोहार, जय छत्तीसगढ़। भैया आप मन के सदा आशीर्वाद हमर ऊपर बने रहय। हमर चैनल ला सब्सक्राइब करव, लाइक करव, ताकि हमन ला आगे बढ़े के मिले। भैया बहुत बहुत धन्यवाद, जेन भैया मोर घर आइस, मोर से मोर इंटरव्यू लीस, आप मन के बीच में गोठियाए के एक रास्ता बनइस। तो भैया, आप मन हमर लाइक ला, चैनल ला सब्सक्राइब करव, लाइक करव और कमेंट करव। जी, बहुत बहुत धन्यवाद। तो पटेल जी, हम चाहत हन कि एक बार अउ हमर दर्शक मन ला आप मन के गाना ला सुना रहिथे, जो आप मन के आना बइगा झार दे, बहुत ही ज़्यादा अभी छत्तीसगढ़ में छाए हुए हवय, तो थोड़ा सुना रहिथे आप मन हा। हाँ भैया। कोन जगह ला मारिस बिच्छी, कोन जगह ला मारिस बिच्छी, रख के अंगरी बता देना वो। कोन जगह ला मारिस बिच्छी, कोन जगह ला मारिस बिच्छी, रख के अंगरी बता देना वो। गा झार देना गा, चढ़े हवय बिच्छी उतार देना गा। बइगा झार देना गा, चढ़े हवय बिच्छी उतार देना गा। जी, बहुत ही सुग्घर आप मन के ये गीत ह भैया जी, अउ अभी बहुत ही ज़्यादा आप मन के गीत ला लोग मन ह पसंद करत हवय, अउ आपो मन ला धन्यवाद हमर चैनल म आए बर। तो संगवारी हो, चलो फिर मिलथन कोनो नवा ब्लॉग वीडियो म, इसी ही कोई नवा पहुना के साथ रूबरू होते हुए। तो चलो आप जम्मो झक ला जय जोहार, नमस्कार हमर तरफ ले। तो चलो फिर मिलथन कोनो नवा कलाकार के साथ, तब तक के लिए आप जम्मो झक ला जय जोहार हवे।